निरंशं विभुं निर्मलं निर्विकल्पं निरीहं निराकारमोङ्कारगम्यं गुणातीतमव्यक्तमेकं तुरीयं परं ब्रह्मयं वेद तस्मै नमस्ते। विशुद्धं शिवं शान्तमाद्यन्तशून्यं जगज्जीवनं ज्योतिरानन्दरूपम् अधिग्देशकालव्यवच्छेदनीयं त्रयीवक्तियं वेद तस्मै नमस्ते। महायोगपीठे परिभ्राजमाने धरण्यादितत्त्वात्मके शक्तियुक्ते गुणाहस्करे वह्निबिम्बार्धमध्ये समासीनमों कर्णिकेष्टाक्षराब्जे समानोदितानेकसूर्येन्दुकोटि प्रभापूरतुल्यद्युतिं दुर्निरीक्षम् न शीतं न चोष्णं सुवर्णावदातं प्रसन्नं सदानन्दसंवित्स्वरूपम् सुनासापुटं सुन्दरभ्रूललाटं किरीटोचिताकुञ्चितस्निग्धकेशं स्फुरत् पुण्डरीकाभिरामायताक्षं समुत्फुल्लरत्नप्रसूनावतंसं लसत्कुण्डलामृष्टगण्डस्थलान्तं जपारागचोराधरं चारुहासम् अलिव्याकुलामोदिमन्दारमालं महोरस्फुरत्कौस्तुभोदारहारम् सुरत्नागदैरन्वितं बाहुदण्डैश्चतुर्भिश्चलत्कङ्कणालङ्कृताग्रैः उदारोदरालङ्कृतं पीतवस्त्रं पदद्वन्द्वनिर्धूतपद्माभिरामम् स्वभक्तेषु सन्दर्शिताकारमेवं सदा भावयन् सन्निरुद्धेन्द्रियाश्वः दुरापं नरो याति संसारपारं परस्मै परेभ्योऽपि तस्मै नमस्ते। श्रियाशातकुम्भद्युतिस्निग्धकान्त्या धरण्या च दुर्वादलश्यामलाङ्ग्या कलत्रद्वयेनामुना तोषिताय त्रिलोके गृहस्थाय विष्णो नमस्ते। शरीरं कलत्रं सुतं बन्धुवर्गं वयस्यं धनं सत्त्वभृत्यं भुवं च समस्तं परित्यज्य कष्टमेको गमिष्यामि दुःखेन दूरं किलाहम्। जरेयं पिशाचीवः जीवितो मे वसामक्तिरक्तं च मांसं बलं च अहो देव सीदामि दीनानुकम्पिन् किमद्यापि हन्त त्वयोदासितव्यम्। कफव्याहतोष्णोर्बणश्वासवेग व्यथा विस्फुरत् सर्वमर्मास्ति बन्धां विचिन्त्याहमन्त्यामसङ्ख्यामवस्थां बिभेमि प्रभो किं करोमि प्रसीद। लपन्नच्युदानन्द गोविन्द विष्णो मुरारे हरे नाथ नारायणेति यथानुस्मरिष्यामि भक्त्या भवन्तं तथा मे दयाशील देवा प्रसीद। भुजङ्गप्रयातं पठेद्यस्तु भक्त्या समाधाय चित्ते भवन्तं मुरारे
समोहं विहायाशु युष्मत्प्रसादात् समाश्रित्य योगं व्रजत्यच्युतं त्वाम्।